आज कविता के रसोई म बनने वाला हे अंडा के एकदम चटपटा नाश्ता, जेकर आगे ठेला वाला मन भी फेल हे संगवारी हो। अउ ये हर अइसे नाश्ता हे कि एला आप मन मात्र 10 मिनट म बना के तैयार कर सकत हव, अउ जब मन करिस एला आप मन सुबह शाम म खा सकत हव। ये हर बहुत ज्यादा टेस्टी लगथे। त अगर आप मन अंडा खा खा के बोर हो गए हो संगवारी हो, त एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखू, अउ कमेंट करके बताहू कि कइसे लगिस आप मन ला एकर स्वाद हर। अउ आप मन ला तो पता होही कि अंडा हर हमर शरीर बर कतना ज्यादा फायदेमंद हे। अउ मोला यकीन हे कि आप मन एक बार एकर स्वाद ला चख लेहू ना, त आज से ही अंडा खाना शुरू कर देहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त इहाँ मैं हर ये पांच अंडा ले हव। आप मन अंडा के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। त अब एला हमन चलथन उबाले बर। त सबले पहली पैन म पानी डाल देबो। अगर आप मन ला अंडा ला अउ भी जल्दी उबालना हे, त आप मन ओला कुकर म डाल के दू सीटी के होत ले उबाल लेहू, त ओहर अउ भी जल्दी उबल के तैयार हो जाही संगवारी हो। अउ अब हमन एमा आधा छोटे चम्मच नमक डाल देबो, एकर ले अंडा हर फूटय नहीं। अउ अब एला ढक के ज्यादा आंच म पानी ला गरम होए देबो। त जब पानी म उबाल आ जाही, ओकर बाद हमन एमा सब अंडा ला एक-एक करके सावधानी से डाल लेबो। अउ डाले के बाद एला फिर से ढक के 10 मिनट बर मीडियम आंच म उबाल लेबो। त 10 मिनट बाद जब अंडा हर बढ़िया से उबल जाही, ओकर बाद हमन सब अंडा ला एक-एक करके निकाल लेबो। आप मन देख सकत हो संगवारी हो, एक भी अंडा हर बिल्कुल भी नइ फूटे हे। त आप मन जब भी अंडा ला उबालहू ना, त उबाले के पहली ओमा थोड़े से नमक तो जरूर डालहू। त जब अंडा ह बढ़िया से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन चम्मच ले एला हल्का-हल्का ऐसे ठोक के एकर छिलका ला अलग कर लेबो। एकर छिलका ला आप मन बिल्कुल भी मत फेंकहू संगवारी हो, एला आप मन पेड़ पौधा म डाल देहू, एकर ले पौधा मन ला कैल्शियम मिलथे। अगर आप मन हफ्ता म एक बार अंडा के चूर्ण ला बना के पौधा म डाल देहू ना, त आप मन देखहू संगवारी हो कि आप मन के पौधा हर फल फूल देना शुरू कर देही। अगर आप मन ला अंडा के अउ भी नाना प्रकार के रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हो संगवारी हो। मैं हर बहुत ही आसान तरीका ले अंडा करी, अंडा भुर्जी, ठेला वाला ऑमलेट अउ अंडा भुर्जी करी बना के बताए हव। त ये हमन सब अंडा ला बढ़िया से छील ले हन संगवारी हो। अब हमन एला काट लेबो। अगर आप मन एला इसे दू भाग म काटना चाहत हव, त इसे भी काट सकत हव, पर आज हमन एला थोड़े से नवा डिजाइन म काटबो। त ये देखो संगवारी हो, बढ़िया दिखत हे ना। त जब आप मन अंडा ला इसे गोल-गोल काटहू ना, त एकर ले अंडा हर दिखे म भी बढ़िया लगही, अउ आप मन एला एके जगह दू पीस भी खा लेहू। त ये हमन सब अंडा ला काट ले हन। अब हमन चलथन एकर स्वाद ला बढ़ाए बर। त एमा डाल देबो थोड़े से नमक, ये थोड़े से लाल मिर्च पाउडर, साथ म ये चाट मसाला पाउडर। चाट मसाला पाउडर आप मन अंडा म जरूर डालहू संगवारी हो, एहर एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। ये थोड़े से बारीक कटे प्याज डाल देबो, साथ म थोड़े से धनिया पत्ती, अउ अब लास्ट म थोड़े से नींबू निचोड़ देबो। त ये लो संगवारी हो, हमर उबले हुए अंडा के नाश्ता बन के तैयार हे। एला देख के कोन-कोन ला खाए के मन करत हे संगवारी हो, त जल्दी से एला खाए बर टूट पड़ो। एला देखे म अतना सुंदर लगत हे, त सोचो संगवारी हो, एला खाए म कतना ज्यादा स्वादिष्ट लगही। आप मन एक बार ये तरीका ले अंडा ला बना के देखो, बहुत पसंद आही आप मन ला ये हर। एकर स्वाद के आगे तो ठेला वाला उबले अंडा भी फेल हे संगवारी हो। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।